खेमेती आयो लुणिया तांडो बिगाड़िया। ए खेमेती आयो लुणिया तांडो बिगाड़िया रे। ए सात लोक सप्त पाताळ। तळ मातळ रसारे तळ। सात लोक सप्त स्वर्ग। ए खेमेती आयो लुणिया तांडो बिगाड़िया रे। ए आदन्यानेरी वात करेती। अरे भाई वाह। स्वतः खरो खरो ठेरायची। ई तकारो लबाडी झाडिया। बिगाड़िया। ए खेमेती आयो लुणिया तांडो बिगाड़िया। हा, ई बिगडाऊची। बिगडाऊस। हा। बापरे। ये मुद्दाम छ। ये हाथ नहीं है। ये हाथ नहीं ठाकुर। ये हथौड़ा है। ये हथौड़ा है, हथौड़ा। हात नाही, हातोडा। महाराज। ढाळी कच देखली देखो। हा। मग कुछ काई हांग तोळा मनक्याना देखू करच काई? पोरो सालीम सार रात हांगोळो। हांगे प सार रात। कमाल है। आता गु पडगो, वत देख लीधो। हा। एक आसोद र। हा। मत गामेन जारो, बेटो बेटो वहानो जको काकडी खारो। काकडी खारो। अब हांगतो हांगतो काकडी खारो। हा नी। जना म को हांगतो हांगतो का काकडी खारो जी रे? का खारो जी? जना आंगेती काय केरो? काय केरो? मार मने अब छ गलाव। मारे मने अब छ। म हांगतो हांगतो खाई, अगर माई लपटन खाई। लपटन खाई। खो काई खाय जको खो। तोन काई खाय जको परवानगी। बस। अरे कतेती आयो ई लुणिया तांडो बिगाड़िया। कतेती आयो लुणिया तांडो बिगाड़िया रे। ए सात लोक सप्त पाताळ। सात स्वर्ग छ देख ऊपर। जन लोक देखत बोलडिया तांडो। ए खेमेती आयो लुणिया तांडो बिगाड़िया रे। हा, अक्का समाजेरो नाश किदो तो ई बदमाश किदो। फक्त ईज मनक्या। ईज, ईज। हा। भजनेर हाई जर बिगाड किदो ये तो फक्त ई। बस। भजनेर हाईनु रीत छे। कुणसो डान्स? अरे तार तो लाज तू। काई करो जको स्वतः लाजणो की म कु करो छू हा। बारक्या छितर फेरायचं काय? ई भाल वेंडो, भाल वेंडो। येंडे बक्कळच बाबळ, ओर माईन भाल वेंडो। ओरे माईर माईन भाल वेंडो। हा। ए तिका, आता लोकुन मत शिका, तारो तू अंगाडी देख। लोक कमी हुशार छे। लोक कमी हुशार छेनी, आता वेंडे लोक छेचा। एक भजन। म तोन तीच वाते विचारो छू। मनक्या मरो को तो मरोच काई, जीवतो रेच काई? दुसरो पॉइंट, तू आयोची जन सोबत लायोची काई? हाव नी। तार सात सप्त पाताळ के दिनो। हाव। हेट सात पाताळ ज्या। तळ रसातळ असे सात पाताळ छ, उच सात स्वर्ग छ। ये सात वेगे, सात दोनी 14 वेगे। सात दोनी 14च होत नी? मै शाळाम कोणती गो मै बी यात्रा। हा। उ ज्यादा शिक्षण जोर, ज्यादा शिक्षण आहे, मेडिसिन सर्जरी। आता काई भंबळाय नाही काई मेडिसिन सर्जरी। भंबळाय ना। डॉक्टरेन टाइम मळच, ऑपरेशन करायला टाइम मळच काई? 1.5 लाख रुपये। मेडिसिन सर्जरी छेनी, तू डॉक्टर छेनी, तू भंगार ट्रॅक्टर छी। भंगार ट्रॅक्टर। सर्व्हिसिंगेन आय वो। हा। आयलिंग तू। ए एंडो, डॉक्टरेन 1 तास टाइम छे जा। छेनी, छेनी। ऑपरेशन करायला टाइम छे। 1.5 लाख रुपये एके। पण मन एकच कळेन राजू महाराज। हा। तू सारी रात जागीची। जागू छू। सारी रात जागीची। हा। सारी रात जागेवाळो मनक्या परभाती ऑपरेशन सुदो करिये काई? कशान करिये? मनक्या माराजी। अरे मनक्या मारना किस तू? केरी आतरे तोड नाकी। केरी कळजो इकडं तिकडं। केरी कळजो इकडी तिकडी करना। केरी फेफरो फेफरो इकडं। असो एक डॉक्टर। हा। ऑपरेशन करना को। करना को। पण डॉक्टर ऑपरेशन किदे लोक। किदे, किदे। पण डॉक्टर वच का करू रो? बापरे। अब ऑपरेशन करना के। करना के। करना के, पण दुसरो डॉक्टर रे, उ कळजो जको वटात आणि टेबलेट मेलोन पाळो पुळो कतरा रे, उ कळजो वटा लेवो। बापू मर गे, कसे बचे रे? कळजो वटा लेगे न हानो फिचफाच करना के। करना के। येरो ऑपरेशन कर में कळजो फिचफाच करना के, जन लोक काई डॉक्टर कियो भाई, येरो तो कळजो के लागो फिचफाच वेगो, बसारे सुरू छेई के लागो। छेनी के लागो। पण अब काई करिया? काई करिया? एक कतरा, ऊच कतरा काट नाके ना, कतरार कळजो काढे। कतरार कळजो काढे। बसार दिने येन माय हानो। हा। अब कतरार कळजो बसारो उसरो सुदो रिये काई? सुदो रिये काई? वच का कमी करिये? ई काई करेन लगो? केरी रांदणे जान हानू टांग कर देन लगो। देवार हुआ। कळजो छेनी उ। केरी रांदणे जान हानू टांग कर देन लगो। अब कतरान सवेज रे थानू। हा। महाराज, कतरार कळजो बसारो मुसरो मनक्या। हा। अब मन एकच केर छ। हाव नी। दारू पियेवाळेन दारूर चव मालम छ। मालम छ। दारू कस लागच। कस लागच। मंगाळो खायेवाळेन मंगाळेर चव मालम छ। मालम छ। पण आभाली महाराज केलागो, मुतेर चव वनकू काई मालम? पिदो एकांदाड। अरे मूत पिऊ तोन चव कू काई मालम? हाव नी, आंबूस आंबूस लागच। आंबूस आंबूस लागच करा। मन मालम छ। दी घोट पितो। पण येन कू काई मालम? जास्त कोनी पितो। ए शिकारीरी खोज कळा येडियाना। अरे वळसणीरो पाणी जावा आडियाना। ए वळसणीरो पाणी जावा आडियाना। शिकारीरी खोज कळा येडियाना। ए वळसणीरो पाणी जावा आडियाना। शिकारीरी खोज कळा येडियाना। ए खेतवाळो रा देख खेत फेरो। वोई खेतेम देख एक सर आयो। वो गलगो नी रगा दरियाना। शिकारीरी खोज कळा येडियाना। ए वळसणीरो पाणी जावा आडियाना। शिकारीरी खोज कळा येडियाना। हा, हनु भजन लेणो। बापरे। ए, नस किती होतो? नस, नस। सटक जाई शकाय तांडे बदनाम लाईस। लाई, लार आकार दिसारोच महाराज। डॉक्टर कसे डॉक्टर। अरे डॉक्टर। एक कंपाऊंडर। या। केन चलारो तू? मन काई डॉक्टर वाटरो कोनी हो? डॉक्टर छेनी महाराज, केत हिंडच काय करी तू घोळ घाल तू। ऑपरेशन म करना क्यों रो? ओ, मन त हनु, हनु, मन 10 जरी बुकी मारो। हाव। मन काई हेनी। काई हेनी महाराज। पण म एक बुकी मारो तिकीटच काढ। Direct ticket. फरन, फरन चान्स छे भजनेनो। काय मेरो तिकीट? काय मेरो तिकीट? हा। हनु, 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 हनु न करेन लगा धोवन को। एकच बुकी। भंबळाऊ। भंबळाऊ। भजन काई को? हा। ध्यान देन सांभळ। हाव नी। तू आयो जना काई लायो? वा। मनक्या मरो जना काई मरो न काई जीवतो हरियो। हाव नी। करण भजन को। हाव। वळसणीरो पाणी जावा आडियाना। शिकारीरी खोज कळा येडियाना। ए, एक बाई रे नवल काई। ए, वळसणीरो पाणी आडियान लाई। अरे कतरा दरवाजावर घडियाना। शिकारीरी खोज कळा येडियाना। वळसणीरो पाणी जावा आडियाना। शिकारीरी खोज कळा येडियाना। हा। बाबू खरो को। हाव। लबाड बोल मत। हा, हा। कांदा संदुकेम घालच काई? नी याडी। कांदा कोटाम रच महाराज। कांदा संदुकेम घालच। वन हवा लागणू करन। कांदा कोटाम घालच वन हवा लागणू करन, का तो नासणू ना। हाव। ई केरो संदुकेम कांदा, संदुकेम काई घालच? नासे साई कसेन री महाराज? संदुकेम पिसा घालिया, हा। सोनो घालिया, नोटे हसलो घालिया। बिंडा मेलिया। हा, भगवान प्रभाकर राठोड सौदी 51 रुपया, बळीराम गिरधारी राठोड 51 रुपया, शेषराव फकीरा राठोड 51 रुपया, पंडित थारू पवार 51 रुपया, से भाऊचा तांडा, भजन परमान देन बोली चाय, कारण परमानेर व्यतिरिक्त एकही शब्द बोल्यालो छे, कधीतरी परमान जुटीच चाय का? आपण जर कोर्टेम गेतो अंगाडी काई मांगच? पुरावा मांगच। वा। साहेबेन मालम छ केर काई गरज छे चा। हा। साक्षीदार मांगच। वा। म जनार भुंगारो भजन लिदो, वो नाही साक्षीदार छ। म प्रत्येकेन परमान देरो छु। पण वोनरो मोगम चालरो। मन को भेन तम परमान, परमान मांगरे छो। हाव। वाया तारो हे काई? केरो? तारो वाया हेगो? मार वाया वेगो न महाराज। भेन ब्यांडेवाळो केराडी धणी? मार टोटल। येन कुणसो परमान? हाव। कोनी तम? अरे, फोल वाते बोलरे तरी आपण मान्य कररे छा, पण म फोलेम गे कोणती आजी? फक्त एकणाच केचू। हाव। कारण केर छ, ब्यांडेवाळो। आ ब्यांडेवाळो वर काम ऊ करस। येतडू जर गाडी निकळी तो आंगे हुबरे जावो छ न आडा ताणी पिसा वर वर भदरी भरेर करस। जेर काम जको करत। जेरो काम जेर जको करत। धणी होच काय? अन ऊ काय याडी धणी होच, जन तम सांभळे। दिमाग ठिकाण नाही शेठजी पगार आपला। अरे पर पगार हानू बडे नी महाराज। हानू बडे नी, याडीर सुद्धा किंमत कळरी कोनी। याडीर धणी केळो म्हणजे शब्द कतरा अवघड आहे रोज। पण येरे सारू केर छ, परमानेती भजन छ। मार एक प्रमाण छ भियान, मालम छ, तो खूप विद्वान लोक छ, खूप अभ्यासिक लोक छ। वळचणीरो पाणी जावो आडियाना। ए हांडी खाताणी चावळ दीन फेकाना। ए वळचणीरो पाणी जावो आडियाना। शिकारीरा गोजा काळा एडियाना। ए वळचणीरो पाणी जावो आडियाना। शिकारीरा गोजा काळा एडियाना। हा, अवघड शब्द एकही बोलेर छेनी, परमानेती बोलेरो, परमाण जर येतो कधीतरी सिद्ध होच वात। पण भात जेन कच, बकऱ्या पुढे देव का पिला। हा एक पद छ नाथ महाराजेरो। येरो उल्लेख तम समाजेन को, म बार बार विचारू छू, मार दी वाते तो कोण जमीच कोनी, ऊपर फुली मार दो। तमेन जमेनी, फक्त लोकुन भुंदेर काम करो छो। तार सात चक्र तू के दिनो ओते उतेर सात चक्र सुद्धा। मूलाधार, स्वाधिष्ठान, विशुद्ध, अनुहात, आज्ञा, असे सात चक्र। वरे उचेर चक्र जो छ, आबेताणी नाम छेनी, पण एके ठिकाणी नाम छ ओर। त्रिकुंट, श्रीहट्ट, गोलाट्ट, औटपिट्ट, शस्त्रदळ, भरमर गुंपा आणि एक जो चक्र छ ऊ माई छे, माई। ऊ चक्र भारच, ऊ चक्र। आणि आपणे माई वो चक्र भरे, वो चक्र। आणि ऊ चक्र कुणसो, ऊ चक्र। कारण भजन काई को बाळ हो? मूलाधार जे चक्र छ, वोत गणपती रच, गणपती। आणि वोत राज कोनी। स्वाधिष्ठाने ऊपर जको ब्रह्मदेव रच, स्वाधिष्ठानेर ऊपर ब्रह्मदेव छ, अन सुटीरे माई विष्णु देव छ, हृदयेर माई महादेव छ, वा, वा। कंटेर माई जीव छ, अन अंग काई काई वाते वरे अंगेर अलग छ। कारण कत कत ठिकाण छ, पण एकच वात बाळो। हा। तीन अवस्थात मन, चार, पाच अवस्थात मनक्यान पाच। पाच अवस्था। जागृती, स्वप्नी, सुषुप्ती, तुर्य आणि उन्मनी। उन्मनी। ओर माईती तीन अवस्थार माई जीव तीन ठिकाणी रच, कत कत रच, कत कत। हवी कळ जाऊ, हवी। कारण भजन काई गो, भजन काई। ए सातळो ऊंचो शिखर देखिया, ए सातळो, सातळो ऊंचो शिखर देखिया। सातळो ऊंचो शिखर देखिया, ए सातळो। ए सातळो ऊंचो शिखर देखिया, ए। सातळो ऊंचो शिखर देखिया, ए सातळो। सातळो ऊंचो शिखर देखिया, सातळो ऊंचो शिखर देखिया, ए सातळो। अरे, अरे, अरे। ए सातळो ऊंचो शिखर देखिया, ए। ए सातळो उमरी गडे ना जावा, ए सातळो। ए सातळो उमरी गडे ना जावा, ए। सातळो ऊंचो शिखर देखिया, ए सातळो। अरे वा। ए सातळो ऊंचो शिखर देखिया, ए। ए सातळो पवरा गडे ना जावा, ए सातळो। वा, वा, वा। सातळो पवरा गडे ना जावा, ए। सातळो पवरा गडे ना जावा, ए सातळो। ए सातळो पवरा गडे ना जावा, ए। ए सातळो माहुरा गडे ना जावा, ए सातळो। ए सातळो माहुरा गडे ना जावा, ए। सातळो माहुरा गडे। पायरी ती पायरी जाय। वा, वा। हो, हो। तो ये भजनेर आनंद मानतानी हमार नारायण राठोड लिंबा, उनेर सामती 101 रुपयार देणगी आवच। जन महाराज केव, नाम तो केलागो गणेश महाराजेर दिकारो। हा। पण गणेश महाराज आय कोनी करन नंबर लगाया केलागो। नंबर लगा। पण आता बकळ दस कोनी, पुरो टांडो साक्षी छ, पेलो जर फोन किदे हो तो मन किदे ते। कत, चित्र कत, बाबो। पेलो फोन जर किदे ते, तो मन किदे, फक्त म क्यो मन कार्यक्रमेन आणो। हा, मन आणो वेनी केलागो, जन पच वो दुसरो महाराज जोडेर प्रयत्न किदे, अन म आरो तो कोनी करन तार नंबर लागोस। नी तर तारो काय नंबर लागात? तारो ही कोनी लाग्यालो। ए बाबो। अन तोन कत भजन आवोस? भजन आवो तोन। समी सांजे देखरे लोक तोन भजन आवोस काई? एक भजन बोलो तो 17 साकी लान माई घाल। एकच भजनेर ऊपर टाइम काढत एक। अन 17 साकी लगावो तो वो साकी केन केन म छोड मेलो जको लेरो जाबू। छोड दीन जको। म वाचन वाचन भुलो भुलाय अब केरो छु। हानू छु। अन भजन आवत, 1.5 पिसार पुस्तक वाचेची। अन आता हानू कररोची तू। झटका मारू। यान झटको तो नाव जायरा मध्ये का? ये आपत तांडे एक दाड तरी लावलो महाराज। एखादी तरी तांडे आपत लावलो। हा। यान भजन गिजन आणि ये अब काई करणो, कधीतरी फाशी खान लटक जाणो। लटकलो एक दाड। केरतो मन काल पण दाड। काई छ? अरे कतराक धन। हा? कशान, म कशान, मन लटक गेती काय लटक्यालोच गयो? हा, बरे। म कशान लटकावो? ठीक छ? हा। ऊंचो शिखर देख आए। आपण ऊंचो शिखर म्हणजे कच्छ। कच्छ। ये। मातो। अय मातोच करन नातो छ, मातेम भेजो छ, भेजोच करन, भेजो न चार्जिंग। वेजो। अन चार्जिंग न री तो? પછી काई બધુं मोबाईल कुंगर हान लप लप करस। लप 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 करस। यार भेजेन चार्जिंग छे। हा, कमजोर पडत। ई बगर चार्जिंगेरो भेजो। हा। म जन के दिन नी हुबरन भजन लेनी। लकवा जेन लकवा। लकवा। हानू लकवा। खरे दिखेरो। लकवा कोई। तम परीक्षा लो। अब लकवा छ काई दिन चकवा हेळो। चकवा हेळो। ई उचाल जाळो, उचाल जाय रे तो हेटाल जाळो। हेटा निकळ जाळो। चकवा। यान सोपटे जाळो, पात्री निकळ जाळो। पात्री निकळ जाळो। असोच रे एक वावडी, एक उभो रो। हा। येड्या। येड्या। असे तीन दिचार एक येड्या रो, हेटेर कोनी। हा। असो एकलो तर। हा। हेटेर कशान के जा आपलं? वो कशान बिचारे? ई काई केव कर भली तिका। उन्नती बच रोजी। ई तिका काई केव कर। हा। वने रेवाती बच रोजू, हेटेर रेवाती। हा, ई तो नगदी चोटे खाऊस। हा, वनी। वो झिलकरी। चार पाच येड्या जा रे येड्या। हा। अंगाडी येड करते ते। हा। अब येड्या शिकारेन जा रे। जा रे। जातू जातू असो वेगो। कसो वेगो? उन्हाळेर दन तावडो पडरो। चैत्र महिना दाडो। चैत्र महिनार दाडो। हा। पण आंबा लाग रे आंबराईर माई। खूप। एक डोकरी उठ। उठ। आंबराईम जान बेठ र। आंबा सांभाळेन। आंबा सांभाळेन जाव। जाव। पण डोकरी बेटी बेटी विचार किदी एक दन। हाव। या। या। म सारी दन केलागो अतरा पाणी पिऊं छु। अतरा पाणी पिऊं छु। म लगी कतरी करती येऊन केलागो। मारी तोटलू। पण डोकरी काई केलाग? हा। ठीक छ केलागो। हा। एक दन जको एक बोळ्या पाणीरो लेली, एक बोळ्या ठालो लेगी। ठालो झल्लेगी। अब ठालो झल्लेगी। हा। एक जको पाणी पियर बोळ्या कनेसी मेल मेली, ठालो बोळ्या जको झाडे हेट मेल मेली। आंबार झाडे हेट मेल मेली। अन असो हिपी वाळो आय शिकारेन। हा। आनो। आनो। ताळे परेर से घळ टाकेच। हा। छपरा ओढगोच। तरी कळरो कोनी छापेरो। राजू महाराज। हाव नी। जरसे गिरे की कोई मग कठीण करना गुजराती राहते। अरे तर थोडी, चिपीच करण वाटलं। थोडी थोडी काढे। अब ई येड्या चलाव। हाव। तरस लागी। हा। डोकरी केरी। हाव। ए बेटा। हा। ओ बोळ्या माईर पाणी पियो मत रे। एवढी आव। यू काई केरो, अरे बाप रे, डोकरी केलागो, फसारीच केलागो। पाणी पिये देन जारी। डोकरीन मालम रो बोळ्याम काई कारभार। डोकरीन मालम रो। ई केरो कोनी रे, डोकरीन कना असतानी केलागो आपण। पाणी पी जारो केलागो। अभी मोर प्यार। हा। महाराज, हा। पसी लगाड दिनो। डोकरी धाकेती। डोकरी धाकेती दुसऱ्यान उंदा लगाड रो। हा। गट। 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 आदो बोळ्या पिगो। आदो बोळ्या पिऊ। हा। पण ऊ चव मन मालम छेनी, वन पक्को चव मालम छ। कसो लागस? आंबट आंबट लागस केरो। कना पिदो हे बनी? आंबट आंबट लागस केरो। चव जेन खावो जेन, जिलबीर चव खायवाळेन मालम छ। पण मुत्यार चव कु काई दिटोई? ई कमाल। म हीच कमाल कररो छू। पण कमाल करे सरीक वात छ, पण म माकी फाकी ती चमकुनी, माकी फिकीर डर लागेनी, फक्त डर केरो लागस मन। हा, केरो लागस महाराज? ये बेटे जेरो। पब्लिकेरो डर लागस। ये बेटे जेर डर लागस। हा। ओर डर बीर लागेनी मन। भजन्याती डर लागेनी। भजन्याती, भजन्यार डर लागेनी। हा। माकी जरी म मंगाळो झुड मेलो छू राजू महाराज। हा। पण मंगाळो कु झुडू म, मार दादा क बेटा। हा। मंगाळो झुडेर विये तो कु झुडेरो? कु झुडेरो? सरमाडेर पुळी लेरो। लेरो। काडी डबी सोबत लेरो। लेरो। काडी डबी ती पुळी चेतारो। चेता नाकेरो। हानू पकडेरो कला। एक माकी जरा तो मन कदू। आये। आवच। आणि येन मालमच छे मंगाळो झुडेरो आणि ई केतो हिंडच हेट धोती वाळो, उच्च पॅन्टे वाळो। महाराज, येन घडी घडाई वाते छ। अरे घडी घडाई वाते छ, सत्य वात छ ई। हा। आणि म जर खोटं बोलरो, थांबार झिलक्या मध्ये यार मार नाक्यो भडावतो। तारी कतरी लबाडी जो लोकून मालम झिल्या। तार 100% लबाडी छ। फक्त समाज तार काई छ। टाइमेर बंधन छ। आज वेंडेर तमाशो देखे छ, कारण तार तमाशो देखेन बलावेल छ, कारण अतरा बोलताना ठिकाण थांबू। जय सेवालाल, जय सेवा। जय सेवालाल, जय हो सुंदररावजी नाईक, टपको आवतम।